वाह, क्या सीन है। वाह, क्या सीन है। ये दे, मोर घर के हा, रात को अइसे दिन सांझ को, अउ सो उठ के कते डहन अपन मुंह लटा रही गे। ओकर मारे तो मोर जी हलाकान हो गे। अरे, कहाँ जाथे, कम से कम घर में बता तो जाना चाहिए, डौकी लइका मन ला। हाँ, खेती किसानी दिन आ गे हे, का कर खेते डहन चल दे रहतिस। ओकर तो आगी लग जा। गे तो गे कहाँ? ओ गे होही मितानिन घर डहन गे होही। जा तो मोर मितानिन ला पूछूं। फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे हमर घर के हा, कोन जान कहाँ गे हे तो? 2 महीना में आजे आइस हे, अउ सुबह ले उठते साथ ले रहन चल दिस, मोला कम से कम बता देतिस, मैं जात हों, अब मितान घर डहन गे होही, त उही बता देतिस, मितान घर डहन जात हों, अइसे कहिके चाय नइ बना रहते हों, चाय बना डरे हों, अब जाओं का बुला के लाहूं का ओला? अब लो चाय। सही जात हों, बुला के लाहूं। करके इशारा बला न मोला गा। आई, सीताराम महाप्रसाद। सीताराम महाप्रसाद। ते कहाँ लकर लकर जात हस? आई, तुहरे घर तो जात हों या। या, महूं तो तुहरेच घर जात रहेंव, तुंहर मितान गे हे का? वाह, यही बात ल महूं तोला पूछूं कहत हों, तुंहर घर मितान गे हे का? हमर घर के तो उठ के तुहरे घर गे होही करके मैं धक्का लगा तुहरे घर जात रहेंव या मितानिन। अच्छा। आई, महूं तुहरे घर जात हों, चाय ल बना रहे हों, पी के देखथों त नइ रहिस हे, त मोला लगिस हे मितान घर डहन गे होही कहिके, त तुहरे घर जात रहे हों। का दुख बताओं बहिनी, 2-2 महीना मई से ले दे के रात भर ला बिताइस हे, अउ सुबह कन बिना बताए कोन जाने कते डहन अपन मुख ला टारे निकल गे तेला। हमरो घर तो अइसने त आय, 2 महीना बाद आइस हे, सुबह से उठ के कते डहन रेंगिस तेकर पता तक नइ चलिस हे। सुन ना मितानिन, मैं हा घर डहन जावत हों, अउ तुंहर मितान आ जाही ना तुंहर घर डहन, त एक कन जल्दी भेज दुहू, काहे खेत खार के टाइम हो गे, पानी बरसात के दिन जानत हस त मितानिन। हाँ, हाँ। हाँ? ले मैं जावत। सुन ना मितानिन, काय? हमर घर के तुंहर मितान हे नी, हाँ। तुंहर घर आही, हाँ। त हमर घर डहन भेज देबे। हाँ। वो कहा खेत में जाबो ना। सही बात हे। हाँ। ले मैं ही ना मितान, हाँ, हाँ। त मैं भेज दूँ। हाँ, भेज देबे ना ठीक हे, मितानिन। जात हों, हाँ। हाँ, ले ठीक हे। सीताराम मितानिन। जय सीताराम मितान। सीताराम, सीताराम। नहीं दिखत रेहेस मितान। आँख नहीं दिखता क्या? कहाँ गे रेहेस जी? अरे का करबे जी? हाँ। रुको जरा, सबर करो। अब पहिली भैया, ओए। तोर चुंदी मन हा या मेछा मन मारे पक गे रहिस हे। अउ आज देखत हों तो एकदम करिया करिया। हत रे पगला। पागल है। ये सब चुंदी हा अउ मेछा दाढ़ी करिया करिया, हाँ। दिखत ते काकर सेती दिखत मालूम हे? काकर सेती दिखत? ये तो सब रामदेव खेल हे जी। अरे, कइसे जी? अरे, का पूछे हस? हाँ, हाँ। रामदेव कोई छोटे मोटे आदमी थोड़े हे भाई। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। 40 साल के ला 15 साल कस दिखथे। अरे, योगा खेल हे। योगा? अरे, एक से एक योगा। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। हाँ, हाँ। अब ये चुंदी हे, कइसे करिया दिखत, कहत हस नहीं? हाँ, हाँ। 1 महीना तक ला, हाँ। नखुन ला रगड़े। अइसे। तब फक फक ले जतना पाके रिहिस नहीं, हाँ। अउ सफा जाग गे। अरे, अउ वहाँ, हाँ। गेंडा असन, हाथी असन। अच्छा। अरे, बस 3-3, 4-4 कुंटल के बाद टूरी बना। हाँ। ये करो, हाँ। उठाओ, हाँ। चकराओ, मिलाओ। भाई, एकदम हष्ट पुष्ट दिखथे पगला। अब लेकिन सुन ना, हाँ, हाँ। मोला एक चीज समझ नइ आथे मितान, हाँ। ये तो कइसे एकदम खड़े हे जी। तेला के? ये कमाल के बात हे। कमाल के बात हे? हाँ। कइसे जी? हाँ, 2 महीना ले महूं नइ रहेंव। हाँ, त कहाँ गे रेहे पगला, बता ना। मैं ना। हाँ। वो बापू जी। वो आसाराम बापू। ओकर आश्रम में गे रेहेंव। त का होइस पगला, बता ना। का होइस मालूम हे? हाँ। एक चुटई के बारे में बते, जेकर चुटई लंबा रथे नहीं। हाँ। लंबा गा। हाँ, हाँ। तो ओकर दिमाग बहुत तेज रथे, ज्यादा रथे। अच्छा। तो ओकरे सेती चुटई बढ़ा, चुटई रखे। अउ एकर से एक फायदा। का फायदा हे रे? ये हमर भारत में पूरा ना, हाँ, हाँ। जतना सब घर टीवी चलथे नहीं, हाँ। टीवी जी, हाँ। त ये नो सिग्नल नहीं होन दे पूरा सिग्नल। अरे पगला, तभे तो मैं कहत हों, ये साले 2 महीना हो गे, हाँ। ये टीवी में नो सिग्नल कइसे नइ आथे कहिके, तो ओकरे कमाल हे यार। ओकरे कमाल, नहीं मितान। हाँ। एक से एक भजन। अरे, एक से एक भजन? हाँ। अरे, एक ठन भजन ला सुनाते जी। सुनबे? हाँ, ले ना। हाँ। यो मुन्नी बदनाम होगे, काली गे होगे। मुन्नी बदनाम होगे, काली। बस, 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 बस। इसनो भजन चलथे जी। वहाँ जाके देख, अइसे का? दिल गदगद हो जाई। अइसे का? एक से एक। एक से एक। एक से एक। का मुन्नी का शीला। ये सब चलथे हुआ। ले ना, समय देख के जाबो। चल पहले खेत। ए मितानी। हाँ। कहाँ हस वो? पता नहीं हे, काकर ले हमी मन जाथन खेत डहान। अउ दोनों खेत एक ही जगह लगे हवे। तो जाबो का मितानी संघरा दोनों झन? चल ना जाबो बहिनी, ओकर मन के अटघल देखबो, त हमर तो पूरा खेते बोहा जाही। हाँ, चले जाथन। ले चल। अरे, मारा दी करो। ये काय मितान ये ह? आय? ये काय हे? ये सब तोरे का रास्ता में हे रे? देख मितान, वइसे काम मैं नइ करंव। हमन आपस में भाई भाई होथन, मितान मितान। आय, मैं ये मुही नइ फोरे हंव भाई। ये डोली तोर हे, ये डोली मोर हे। हाँ। त दूसर ह थोड़े आ। अरे दादा, मैं नइ फोड़े हंव भाई, नइ फोड़े हंव। ये जान ले रे मितान, हाँ। चेला जइसे कपट नहीं, मितान जइसे चोर। हैं? आज ते मोर मुही ल फोड़े हे, अउ नइ फोड़े हंव कथस। ते उटपुटांग बात मत करे कर मितान। उटपुटांग बात नहीं मितान, ते सही बता, तेंच फोड़े हे। देख मितान, फिर मोर एड़ी के रीस नहीं, तरवा म चढ़ जथे। कइसे हो जाही? तान मैं चुपचाप रहे रहूं। देख मितान, ते जबरदस्ती मोर ऊपर आरोप भर मत। मैं जबरदस्ती आरोप नहीं लगा। भगवान, नहीं फोड़े हंव। फोड़े हे जी, देख, देख मितान, फिर इसने ना, हाँ। अउ मुंह ठक जाही, बता दे हंव ना। अब मितान का तोरो घर के तो मितान हाबे मितानी। कइसे मन दोनों झने के जगह सकला गे मितानी? आयो रे माँ। खेत डहन होही मन हा त संघरा गे होही। त एमन तो कम से कम बता देतिस, हमन हा पूरा गली बस्ती में खोजत हन दोनों दोनों। चल जाके देखथन का मितानी। चल ना, जाबो चल तो। खेत खार। ते मितान हस ते का? तेरा क्या होगा कालिया? रुक, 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 मारा। अरे, अरे, कैसे करते हो? अरे, घटिया आदमी। पूरा बैंड बजा। टांग तोड़, टांग तोड़ इसकी। बच गया साला। देखत हस वो, ये दे, ये मितान हे कोई? डोली के मुही ल फोड़ दे हे मितान। कइसे झगड़ा तो दोनों मितान हा? ये काय किथे मितान हे? का कथे? मोर खेत के मुही ला फोड़ देस किथे। मैं 2 महीना ले इसने बाहर रहे हों, नहीं रहे हों। नहीं मितान, ये गलत बात हे। हम मितान 2 महीना वहीं से कते कर फोड़ा, फूल फूला ली। हाँ, डोली एक नोहे हे। हमरे हरे मितान। तो दूसरा थोड़े फोड़ही मितान के छोड़। ये मार, मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार। साले, डौकी कहाँ थे? डौकी मेड़वा। मैं मेड़वा डौका। कोन हरे? अरे, ते हवस मेड़वा। तेरे बाबू हम काबू में रखे रे। नहीं रखे। बता। बता कइसे रखे इस काबू में? कइसे काबू में रखे, बता। बता ना। हम रात को सुतथन नहीं। हाँ, ना वो सब सुतथे। सबेरे होथे त हमर बाई नहीं, हाँ। हमला चाय ला के उठा। वो सब कर देथे। देथे ना? हाँ। अउ जे दिन चाय नहीं दे नहीं, हाँ। वो दिन हम ओकर साया लहंगा वगैरह वगैरह धोन नहीं सब। आखिर तू बोल नहीं, हाँ, हाँ। दूसरा मेड़वा कहा थे। मेड़वा का, डौकी के मेड़वा ते हस रे बाबू। अरे नहीं। हस रे। अरे हमू मन जब रात के सुतथन ना खा पी के। त कोन आय जागत रहिथे खा पी के? पहले सुन तो ले ले। ले लेन त। एकर बाद जब निकर हम हाथ पाँव पूरा दबाथन, नींद के परत ले। ते कहाँ पे जती कराते बे कमो? आयो रे माँ। तब नहीं तो निकली दूँ मैं। हमन ला हंसा दिस, एकर मन के चाल ला देख, देखा दोनों के फूल फुलवारी मन होके इसने कोई चुगली करथे। जा तो का करना कर लेबे ते, जा। अरे पंच पटेल सरपंच ला सब ला बुला। अरे बुला ले। सब बुलाहूँ। अरे बुला। हाँ, हाँ। मैं अति दिन ले मितान मितान के तोर ना मोबाइल दब के रखे रहे हूँ। हाँ, हाँ। ज्यादा करबे ना सबको पोल पट्टी। अरे खोल दे। खोल पोल पट्टी खोल दे रे। होया। वो दिन कइसे साइकिल में बैठार के लेगत रहे माई लोगन ला। बैठार के लेगत रहे, लेगत रही, लेगत रही, लेगत रही, मितानी। नहीं तो लाज शरम लगथे नहीं लगे वहाँ। उठे मोर किस्मत दाई हो। हाँ, सही बात है। लेकिन कोन डौकी ल बैठार के लेगत रहे? आय, तोला ला जांगर है, घर में नहीं चला था, पहले पर तो जांगर। अरे, ते, ते। का पता तोर मारे मोर जी हालत। रुक जा, रुक जा। ते मितान, ते मितान, हैं? मैं है ना, मितानिन के सामने तोर पोल पट्टी खोल दूँ बाबू। हमार कोई पोल पट्टी नहीं अरे है। खोल दूँ। साला खोल बे, खोल। अब ये बता, हाँ। वो दिन तरिया पार में, हाँ। आय, एक झन झउहा बोह के आत रहिस हे, काय धरे रहिस हे, छेना गोबर धरे रहिस हे, तेरे को कैसे मालूम? अउ ओकर तीर में कइसे चिपक के अइसे खड़े रहे। गजब बेइज्जती है। काका तीर में चिपक के खड़े रहे तरिया में। बता ना ते। बता, बता, ए बे मितान, अइसे अरे बता। बता, कोन ला तीर में खड़े रहे ते? सुन तो, रुक तो, रुक तो, रुक तो, हाँ, बता। अरे, वो भौजी हे वो। अच्छा। भौजी ह छेना गोबर बीने रहिस हे। हाँ। त आज बाबू बोहा दे किहिस हे। हाँ। त बोहाए बर अइसे निहरबे त तीर में दूनों झन रहिबे, झउहा काट साइड का तेल ला कहा। अरे नहीं, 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 एकदम चिपके रहिस हे। चिपके रहे। हाँ, हाँ। मैं झउहा ला अइसे बोहाए बस आवों ला। अब बात करत हस। अरे चल, चल, चल। अरे चल, चल, जा, कोन ला बुलाबे, बुला ले रे ते, हाँ। हाँ, बुलाबो। अरे चल, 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 बुलाबो। तुम्हारा काय झगड़ा? ए है, ए है। अरे, अरे, पूरा बैंड बजाता हूँ, बहुत दिन से हाथ साफ नहीं किया मैंने, आज हाथ रखा हूँ। टांग तोड़, टांग तोड़ इसकी। हमर मन के कोई इज्जत हित नहीं है, हैं? आ गे हन भैया, हैं? आज तक मैं हा तुम्हर मितानी ल देखे हूँ, छत्तीसगढ़ में तुम्हर जैसे कोई मितान हे? आज तक तुम झगड़ा लड़ाई होबे नहीं करे, अउ वहाँ का झगड़ा लड़ाई बीच खार में? जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। डोलिया दे, एक डोलिया दे, मुही फोड़ के पूरा पानी लेगत हे। जो डर गया। कमती हवे मन मितान त कैसे करबो जी? देख, फेंक, फेंक। समझो मर गए। कपटी बोले। एक कन हम, अरे भौजी, ये संभाल तो। समझ गए। एक कन हमन आहन त इज्जत हे। 2 महीना बाद तो तुमन ला देखत हों मैं दोनों। हाँ, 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 हाँ। 2 महीना कहाँ गे रहे हो तुमन ह? लातूर, लात मार रहा हूँ, लातूर। तो कब आहो? ये दे कालीच आहों। अरे कालीच हमू आहन रात को। कालीच आहो। हाँ। रात को आहो। हाँ। सुबह खेत आहो। हाँ। अब मान ले जाए तुहर मितानी ला तोड़वाए बा, कोई दूसरा फोड़ दे होही त, ये का कौआ कान ला लेगे त झगड़ा लड़ाई होत हो। अच्छा। अरे कुछ तो सब यही ला कहन, एकरे से कि एक दू अक्षर पढ़ो। गजब बेइज्जती। पढ़ना लिखना नहीं रहिसे। चुप हो जा, सातवीं फेल। सही बात ला बोला। एक काम करो, मोर बात ला मानो। हाँ। ये मुही ल बांधो। बांध ना। जे झगड़ा लड़वात हे, हाँ। तेल फोड़े बा वही। अउ झगड़ा लड़वात हे ला, पकड़ के हमन ला फेर बलाहू, तब फैसला करबो। चलो तो हैं? सपट के देखे जाए, कौन आथे, हाँ। है ना? झगड़ा लड़ाई मत हो, हाँ। अउ अपन अपन घर जाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखा आपने लापरवाही का नतीजा। काली तो फोड़े रहे हो, अब आज कौन बांध दिस? अरे घटिया आदमी। ए देख, पकड़, पकड़, पकड़ तो। ठीक है, रुक जा, फोन लगात हों। ए, हेलो। आप कैसे हेलो। फांसी लगे तोला? हाँ, सरपंच बोलत का जी? हैं? आय, जल्दी से आ, खेत में पकड़ा गे चोर ह। आओ तो, आओ तो। जल्दी आओ तो। आओ, आओ, आओ। आओ सरपंच। ये अरे, अरे, हाथ वाथ नहीं लगा, हाथ नहीं, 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 नहीं। इही फोड़े हे। अउ इही झगड़ा लड़वा। अउ इही झगड़ा लड़वात हे। हमन ला मितान मितान ला लड़वात हे। कस समारू? हाँ। ये बता, ते मुही ल काबर इकर फोड़थस जी? त मोर में पानी नहीं मिलत त मैं कैसे करहूँ जी? हमन पानी नहीं मिलत हे तो ठेका ले हे। हाँ, त एकर खेत के पानी ह, धान ह पकतिस तहाने एकर में जातिस, एकर ह तोर में जातिस। जब तो मोर ह पूरा इसने बोदे हो जाए। त पानी नहीं मांग लेते मन ल जी? हाँ, तो मांगे में दे नहीं जी। काबर पानी नहीं दे मांगिस त? नहीं। अरे दादा, फोकट में दे गे थे। आय, त इहाँ पानी पलोबे, त उहू में का पैसा कौड़ी डीजल पेट्रोल लगथे ना। बोलना चाहिए जी, बोल बाबू। मैं कहूँ, दे के कहूँ। हाँ, तो मैं कैसे अपन हो, कैसे कहो जी, पानी फोकट धान में रे साले ले। अरे, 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 तोर तीर में एकरो खेत ह लगे हे। लगे हे। अब पानी मांगिस हे। हाँ। दे दे भैया उधारू पानी कहिके, हाँ। दे दे रथे। उधारी? आज नहीं त काली देतिस का धान। नहीं, वो मशीन हे मोटर, वो फोकट में चलही, ओमे ये कथों भैया, ते बड़े अस। हाँ। हैं? गांव वाले ह एक दूसरा ल देख के बसे रथे। कहीं खुदन खास त कहीं काम आ जाथे, पड़ोसी से काम आथे। अतिक बड़ बोर हे, एक कन पानी ल दे देते, बड़े किसान अस, एकरो पक जातिस अउ तुहरो पक जातिस। आज ये मुही ल नी फोड़तिस अउ दोनों मितान झगड़ा लड़ाई नी होते। हैं? मैं केहेंव सरपंच साहब, हाँ, हाँ। 4 महीना रुक जाता तुहूँ के। तोर बात ल कथों, 4 महीना फसल ल काटते त एकर फसल कामे पकतिस जी? अरे तू काटता त होतिस जी। नहीं, नहीं, भैया, एकरो धान ल पको, अहू ह तोर पड़ोसी हे, अउ पड़ोस में खेत लगे हे, अहू ल पानी दे, अउ कस समारू, ते आज ले मुही पार ल मत फोड़बे, पानी के जरूरत रही त उधारू भैया अउ बुधारू भैया ल ते पानी मांगबे, फेर इकर मितानी मत तोड़वा, आज इकर मितानी दुनिया में काय। चलो, हाथ वाथ मिला, मितान से सीताराम कर, मिला ले। मितान, हाँ। जो भी हमर से गलती उलती होगे सोई भाई, हाँ, मितान। सारी खेलती ही नहीं गलती हो, सबसे गलती नहीं है। ले, मिलबो मितान, ले चलत हे ना, ले, ले चलो।